आपल्याला सामसाठी करायचं असं ठरलंय का? आपला काही विषय नाही ना. हॅलो. हां हां आता किती हां किती झालं ते प्रॉब्लेम नका तर रावला बरोबर. कॅमेरा सर जरा बाजूला ना, कॅमेरा बाजूला. विक्ट्री आणि विक्ट्री व्हायला पाहिजे हो ना सर. काय निकाल अपेक्षित आहे? बोल की रे, हेल्थ मिनिस्टर आहे.
फोन करतो ना फोन बेस्ट ऑफ लक. हांव फिल्डान जवळ 25-30 वर्सां लोकां कडेन संपर्कान आसा. लोकांची टायम टू टायम काम करता, लोकां कडेन संपर्कान सदांच आसता. एवरी टायम एनी मुवमेंट हांव आसा तेन्ना कामाचोय प्रश्न येयना. दॅट इज अ इंडिविज्युअल रिलेशन वीथ एवरीबडी. तुमच्या ऑपोजीट TMC काँग्रेस आशिल्लो हेजो कितें तुमकां इफेक्ट म्हाका दिसता कांय फरक येयना. TMC इज रिजेक्टेड बाय द गोवन्स. गोवन आयडेंटिटी इज कंप्लिटली डिफरंट फ्रॉम अदर पार्ट ऑफ द कंट्री. So TMC is directly rejected. सर आप अपने कैंडिडेचर को लेकर कितना आश्वस्त हैं?